नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। अपडेट ऐ जेह्ड़ी ओह् रियासी जिले थमां जुड़ी दी ऐ ते बड्डी खबर ऐ ते शैल खबर ऐ ते कुतै ना कुतै मेरा फर्ज बनदा कि तुं'दे कन्नै मलाटी करियै इस खबर थमां तुसें सारें गी रूबरू करां। बिल्कुल, जेकर एह् रियासी दी अ'ऊं गल्ल करां ते पैह्ला ऐसा जिला बनी चुके दा ऐ जेह्ड़ा कोरोना मुक्त जेह्ड़ा इस वक्त टोटली होई चुके दा ऐ। ते काफी अच्छी खबर बी ऐ, क्योंकि गल्ल करचो जेकर एह् तमाम स्वास्थ्य विभाग दी टीम दी गल्ल करचो, तमाम सेह्तू मैह्कमे दी, सरकार दी तरफों दित्ती गेदी गाइडलाइन दी जां जनता दे समर्थन दी, ते एह् इकला चलने आह्ला कम्म नेईं हा। एह्दे पर कट्ठ होइयै कम्म करने दी जरूरत ही, जेह्ड़ा रियासी वासियें बी कीता ऐ। ते ताइयें गै सरकार दी इस कोश्ट गी इक नमीं उड़ान मिली ऐ कि कोरोना थमां एह् जिला जेह्ड़ा ऐ ओह् मुक्त होई चुके दा ऐ। जम्मू संभाग दा रियासी जिला इस वक्त कोरोना मुक्त होई चुके दा ऐ। जिले च इकमात्र मरीज जेह्ड़ा ओह् फिलहाल स्वस्थ होने दे परैंत अपने घरै गी जेह्ड़ा ऐ जाने थमां हून रेही चुके दा ऐ ते कोशिश एही कीती जा करदी ऐ कि ओह् रिकवर होइयै अपने घरै गी जाई सकन। उत्थै गै पूरे जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें च जे गल्ल करां ते 152 केस जेह्ड़े न ओह् कोरोना संक्रमण दी ओह्दी पुश्टि होई दी ऐ। नेशनल हेल्थ मिशन थमां मिले दे आंकड़े दे अनुसार गल्ल करां ते शुक्रवारै गी 112 मामले जेह्ड़े न ओह् कश्मीर थमां ते 40 मामले जेह्ड़े ऐसे न ओह् जम्मू संभाग थमां दिक्खने गी थ्होए न। ते जेह्दे च जम्मू संभाग च आए दे मामले थमां 27 जम्मू च हे, त्रै उधमपुर च, त्रै सांबा च, त्रै रामबन, दो किश्तवाड़ ते इक डोडा थमां जेह्ड़ा ऐ दिक्खने गी थ्होआ। रजौरी दी गल्ल करां, कठुए दी गल्ल करां, रियासी दी गल्ल करां ते उत्थें इक बी नमां मामला अजें तक्कर नेईं आया ते जेह्ड़ी अपने आप च गै इक बड़ी अच्छी खबर बी ऐ। कश्मीर दी गल्ल करां ते उत्थें गै 28 मामले श्रीनगर थमां, 27 मामले बारामूला, 21 मामले बडगाम ते 10 केस पुलवामा थमां, छे केस आए न कुपवाड़ा थमां ते इस्सै दौरान 164 मरीज ऐसे न जेह्ड़े अपने स्वस्थ होइयै घरै गी जेह्ड़े न बापस जाई चुके दे न ते एह्दे थमां गै जेह्ड़े एक्टिव मरीज यानी कि सक्रिय मरीज ऐ उं'दी जेह्ड़ी संख्या ओह् 1039 जेह्ड़ी ऐ ओह् रेही चुकी दी ऐ। बारामूला जिले दी गल्ल करां ते 260 मरीज ऐसे न जेह्ड़े स्वस्थ होइयै अपने घरै गी परतोई चुके दे न। श्रीनगर थमां 215, जम्मू थमां 160 मरीज न ते रियासी जिले च इक बी मरीज जेह्ड़ा अजें तक्कर नेईं ऐ जेह्ड़ा कोरोना थमां जेह्ड़ा ऐ ओह्दी पुश्टि होई दी होऐ ते जेह्ड़ी अपने आप च इक अच्छी गल्ल ऐ। ते इस अच्छी खबर कन्नै अ'ऊं बी सोचेआ बडलै बडलै तुं'दे कन्नै मलाटी करां, तुसें गी बडलै दी नमस्ते गलां ते फ्ही बी तुसें गी रियासी थमां दी इस बड्डी खबर थमां रूबरू करां, क्योंकि जनता दे सैह्योग कन्नै गै कुतै कोरोना पर असें जि'यां जंग 2 ब'रे पैह्लें जित्ती ही, उ'यां गै इस जंग गी लगातार सानूं सारें गी रली मिलियै जित्तने दी जरूरत ऐ। फिलहाल उ'नें तोड़ी तक तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी। जय डुग्गर, जय मां बोली।